गुड मॉर्निंग फ्रेंड्स मैं सतीश कुमार पांडे अपने यूट्यूब चैनल में आपका स्वागत करता हूं आज जो मैं वीडियो लेके आया हूं वो भगवान शंभू की स्तुति है शंभु स्तुति के नाम से जाना जाता है नमामि शंभुम पुराम माना जाता है कि लंका प्रवेश के समय भगवान श्री राम ने रामेश्वरम में स्वयं शिवलिंग की स्थापना के साथ भगवान शिव का आह्वान किया था शंभु स्तुति को भगवान राम द्वारा रचित कहा जाता है इस शंभु स्तुति का उल्लेख ब्रह्म पुराण से लिया गया है आइए इसका श्रवण करते हैं आनंद लीजिए भगवान श्री भोलेनाथ के चरणों में प्रणाम कीजिए नमामि शम्भुं पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञं पारभावं नमामि रुद्रं प्रभुमं क्षयन्तं नमामि सर्वं शिरिषा नमामि नमामि देवं परं व्ययन्तम् ओ मा लोकम गुरुं नमामि नमामि दारिद्र विदारणम तं नमामि रुगापहरं नमामि नमामि कल्याणं चिन्त्या रूपं नमामि विश्वदजबीज नमामि विश्व स्थिति कारण तमा संकर नमामि नमामि गौरी प्रिय भयम नमामि नितमार तम नमामि छिद्रूप मे अभाव त्रिलोचनं तं शीर्षा नमामि नमामि करुण्याकरं भवस्या भयं करं वापि सदा नमामि नमामि दातारम्भिशिप्तानां नमामि सोमेशमुमेशमपादौ नमामि वेदत्रयोलोचनं तं नमामि मूर्तित्रैवर्जितं तं नमामि पुण्यं सदस्यातितं नमामि तपापहरं नमामि नमामि विश्वस्य हितेरतं तम् नमामि रूपापि बहू निधते यो विश्वगुप्ता सदस्प्रणेता नमामि तं विश्वपतिं नमामि यज्ञेश्वरं सम्प्रति हव्यकव्यं तथा गतिं लोकसदाशिवोऽय अपराध ददाति सर्वं नमामि दानप्रियमिष्टदेव्यं नमामि सोमेश्वरन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनाथम् पुत्र प्रिय तम शीर्षा नमा नमा देवुखशोक विनाशन चंद्रधर नमा नमा गंगाधरमीश्मी चम उधव देव वरम नमा नमा नमाम्य जापुरदरादिशुरासूरचिम पाद पद्म्यम नमा देवकी मुखवादना क्षिपित च यक्षत पंचा दिंग सुधुपादीपै विचित्र पुष्प विविध जंच मंत्र अन्न प्रकार शकल लोपचार संमोहित सोमह नमा श्री ब्रह्म पुराणे शंभु स्तुति संपूर्ण जय भोलेनाथ शंभु